चिख चिख तोला खवाए हंव प्रभु, चिख चिख तोला खवाए हंव। सबीर के घर ले बोइरी ल लाके, चिख चिख तोला खवाए हंव प्रभु, चिख चिख तोला खवाए हंव। हनुमत करि ले, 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 नाम ला मैं पाए हंव। जय जय श्री राम। प्रभु तोर नाम लेके गा, प्रभु तोर नाम लेके जी, अवधपुर मा आए हंव। प्रभु तोर नाम लेके गा, अवधपुर मा आए हंव, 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 अवधपुर मा आए हंव। लखन सिया रामचंद्र की जय। आओ दाई हो। जब भी कोई राम कथा प्रारंभ होथे, सियान मन कथे, एक बार जब आप हम सब छोटे-छोटे रहेन न दाई हो, ओ समय याद होही आप सबला, दादी दादा के कोरा में मचोली में बइठे रहन, त दादी दादा मन कहय, बेटा, एक समय के बात हे बेटा। आज भी बालकांठ में आप सबला जोड़े के प्रयास करहूं। बाबा गोस्वामी तुलसीदास जी जब भी एक बार लिखथे, निश्चित कथा में कोई नया परिवर्तन आ जाथे जी। आवव, आप सबला लेके चलत हंव कहां? नारद जी महाराज हरि गुण गावत बीना बजावत आज चलत हे दाई हो, भ्रमण करत। आज उही कर नारद जी महाराज बर बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, हेमगिरि गुहा एक अति पायनी, बहे समीपे सुरसरी सुहावनी। नारद जी जावत हे दाई हो। कते डहर जात हे नारद ह? ओ बक्सा डहर। नारद जी महाराज हे तौन चलत हे, हरि गुण गावत, लेकिन नारद जी कहां? हिमगिरी पर्वत में मां गंगा प्रवाहित होवत रहय। आज उही प्रकृति के सौंदर्य ल देखत नारद जी हे तौन मनोरम दृश्य के आनंद लेवत आज परमात्मा के भजन करे के मन करथे। और सही बात हे भैया, आप हम सबके जीवन ला देख लो, आप हम सब ला बनाए कोन हे? भगवान बनाए हे वो। आदमी के तन ला भगवान बनाए हे, अरे धरती ला भगवान बनाए हे, लेकिन आदमी के तन ला भगवान बनाने वाला का गलती करिस बहिनी? ए धरती के बहिनी मन आके एला रिपेयरिंग करथे। भगवान गलती करे का वो? ए चेहरा ल बनाए ते ह? अच्छा जवाब दुहू दाई हो। भगवान कते कर गलती करिस ते में दाई मन ए चेहरा के, भैया मन चेहरा के रिपेयरिंग करथे? हैं? कभी सोचे वो? नहीं सोचे हे। लेकिन आवा सोचे के प्रयास करन। देखो, भगवान अतना सुंदर चेहरा ल बनाए, सबके आंखी ला आगू म बनाए ना। एक आध झन के आंखी पाछू में का बा? नहीं हे ना। सबके आंखी ला आगू म बनाए हे, ईमानदारी से बताना। अगर कोई व्यक्ति के आंखी ला कोनो पाछू म बनातिस ना, त रामायण सुने बर आए हो बहिनी, तो रामायण देखे बर आए हो? हैं? सुने नइ आय सुने बर बहिनी, लेकिन हमर तो आँखी पछुत्तन रिहिस या, टीकाकार कइसने रिहिस तेला देखे नइ हन बहिनी। नाक ला भगवान बड़ा सुंदर बनाए हे, इही नाक ला कनो उल्टा लगा देतिस दाई, ए छेदा कनो ऊपर डहर हो जतिस ता। खेत खार सब जाथो ना, पानी गिरतिस, मन कापड़ नी धरे रहितेंव ता होतिस का? सबो पानी नाक में भर जतिस। इतना सुंदर बनाने वाला क्या गजब बनाए हे, ओकर बावजूद भी आज हमर समाज एला रिपेयरिंग करथे। और ये बनाने वाला के जो प्रकृति वर्णन हे, एला देख करके भी व्यक्ति हा हरि के कथा नहीं गा सके। आज नारद जी संदेश देथे दाई हो, ए प्रकृति ला देखे के बाद नारद जी महाराज भगवान के भक्ति में लीन हो जाथे। महाराज जी के बात याद आथे का? मैं तो सोची सोची के हारा, मेरी या तो जाने माली। मैं तो सोची सोची के हारा, मेरी या तो जाने माली। मिर्चा तीखा, गन्ना मीठा, खारा नमक बनाया। मिट्टी पानी खाद एक ही है, भेद कहाँ ले आया। कैसे करे बिजली का चमत्कार, मेरी या तो जाने माली। दाई मन से ध्यान चाहूंगा, बखरी सबो घर होही, बखरी होही ना? बखरी में तीन पौधा लगाना दाई हो। पहला पौधा गन्ना, दूसरा पौधा मिर्चा और तीसरा पौधा करेला। याद रखना, ये तीनों पौधा में बराबर खातू, बराबर पानी, बराबर धूप देना। 5-6 महीना के बाद गन्ना ला तोड़ना और गन्ना ला चख के देखू दाई हो, कैसे लागिस वो? हैं? मीठा लागिस ना? मिर्चा फरे कि नहीं फरे हे? एक ठन तोड़ के देखू मिर्चा कैसे लागिस? चुरचुर। अउ करेला कैसने लागिस दाई? करू लागिस। ओतकीच खातू देहस ना मिर्चा में, ओतकीच पानी देहस ना गन्ना में, लेकिन अंतर का हे? एक आध दिन लइका मन शक्कर ल तो नहीं डाल दिस होही गन्ना के पेड़ में? नहीं ना। प्रैक्टिकल करना हे अपन घर में। गोंदा के पौधा लगे रथे, गोंदा फूल के, धीरे धीरे बाढ़थे, डुहड़ू लगथे और डुहड़ू के रंग हरियर हे, लेकिन ओमे पता नहीं पिंवरा पिंवरा फूल कहाँ से लगथे। कभी विचार करे हो? एला कथे प्रकृति। आज नारद जी प्रकृति ला देख के भगवान के धुनी में व्यस्त हो गे। नारद जी महाराज हे तौन जब धुनी लमाइस ना, त एकर कनेक्शन ह वहां दे तहन चल दिस इंद्र डहर। इंद्र स्वर्ग के देवता तन कनेक्शन चल दिस, अगर नारद जी कनो तपस्या में लीन हो जही, त मोर सत्ता के डर हे भैया, ए मोर सत्ता ला नंगा लिही। तब कैसे करना चाहिए? नारद के तपस्या ला भंग करना चाहिए। हमें अउ इही ला जीतने वाला व्यक्ति कोन जीतथे? जे भगवान के प्रिय रथे। मोहि कपट छल श्रीद्र न भावा। आज जेन व्यक्ति मोर कथा ला ध्यान से सुनथे, ओ मोर नवधा भक्ति ला प्राप्त कर सकथे। आज नारद जी के तपस्या ला भंग करे बर आज वो कामदेव आवत हे। अब कामदेव आवत हे, नारद जी तपस्या में बैठे हे। अब नारद जी कर जाके कान कर आवाज लगात हे, नारद, हे नारद, लेकिन तपस्या म लीन हे, कहाँ सुनही? आज वो कामदेव हे तेन अनेक प्रकार के प्रयास करिस। नारद आँखी नी खोलिस दाई। आखिरी में कामदेव जी महाराज ओकर गोड़ ला जाके धर लिस, महाराज मोला क्षमा करबे, मैं हार गेंव अउ ते जीत गे। कोन कहाथे? कामदेव कहाथे। कामदेव कहाथे, मैं हार गेंव, ते जीत गे। नारद आँखी ल खोलिस, अउ नारद आँखी ल खोल के देखथे, कोन अस जी? कामदेव। वाह, तुही ला तो भगवान शंकर ह, अउ तुही ला तो दुनिया के कोनो व्यक्ति ह जीते ला नहीं सके। आज वो काम ला मैं जीत देंव। आज मुनि के मन में एक अहंकार पैदा होथे दाई हो। काम ला जीत दिस, कामदेव खुद ओकर कर नतमस्तक हे, ओकर कारण से कहाथे मैं जीत गेंव। कामदेव कथे, भैया ते कनो तन जास, मोर कोई मतलब नहीं हे, लेकिन तोला जीत देंव मैं हा, तोला जीत देंव, एकर कोई देखइया नहीं हे, अगर बतातेंव त। तेकर ले चलना चाहिए। कोन ला बताओं? भगवान शंकर ला बताओं। अइसे आज कामदेव हे तौन भगवान शंकर ला बताए बर जावत हे। सज्जनों, ए काम कोन हे? ए काम आप हम सबके जीवन में हे सज्जनों। काम, क्रोध, लोभ, ए तीन चीज हा हमला बड़ा विचित्र विडंबना में डाले हे। हाँ, नारद जी महाराज के सोच बदल गे। आवव, आप सबके बीच में एक सुंदर भजन लेवत कथा ला और सुंदर बढ़ाए के प्रयास करबो। लखन सिया राम चंद्र की जय। सिरावत दिन मा सब डहर मा, सिरावत दिन मा सब डहर मा, आँखी चौंधिया गे। अउ का, अउ का कहूँ ओ मोरी दाई, ए जीवन सिरा गे, ए जीवन सिरा गे, ए जीवन सिरा गे। अरे रस्ता चले बर कनिहा टूट गे, दुनिया देखे बर आँखी फूट गे, मुँह के भीतर में तारा लगे हे, घर के मनखे बइरी बने। बेटी नाती मन ला देख देख के, महल अटारी ला देख देख के, अरे आँखी ले आंसू बोहाथे। अउ का, अउ का कहूँ ओ मोरी दाई, ए जीवन सिरा गे, ए जीवन सिरा गे, ए जीवन सिरा गे। निर्भुल नी होबे दाई वो, आई जाए के पारी में। निर्भुल नी होबे धिया गा, आई जाए के पारी में। बेटा बहू तोर संग गोठियाथे, बेटा बहू तोर संग गोठियाथे, गोठे नइ सुहावय वो। अरे बोलनी, मेरी बोलनी हो बिदाई वो, आही जाए के पारी में। मेरी बोलनी हो बिधिया गा, आही जाए के पारी में। काबर नइ समझस तैं ह अंतस के पीरा ला, तोर घर के तही ह देवता, तही ह हीरा। छोड़ के तोला जाना पड़ही, सब झन जी खदा गिरे। धर धर आंसू ला रे बैरी, ओला सब नहाही रे। कोन जनम अउ कोन जुग के, कोन जनम अउ कोन जुग के बदला चुकाए हे। अल बोलनी, मेरी बोलनी हो बिदाई वो, आही जाए के पारी में। मेरी बोलनी हो बिधिया गा, आही जाए के पारी में। काबर सकेलत रहिथस दिन भर के कमाई, कोनो भर समझे नहीं अंतस के गहिराई। मोर मोर कहिके तेहा जीवन ला बिता डारे, हतरे परबुधिया जीवा जीवन ला सिरा डारे। हीरा बरोबर तोरी काया मा, हीरा बरोबर तोरी काया मा, आगी सब लगाही वो। अल बोलनी, मेरी बोलनी हो बिदाई वो, आही जाए के पारी में। मेरी बोलनी हो बिदाई वो, आही जाए के पारी में। बेटा बहू सब संग गोठियाथे, बेटा बहू तोर संग गोठियाथे, गोठे नइ सुहावय वो। बोलनी, मेरी बोलनी हो बिदाई वो, आही जाए के पारी में। मेरी बोलनी हो बिधिया गा, आही जाए के पारी, आही जाए के पारी, आही जाए के पारी, आही जाए के पारी। शंभु दीन्ह उपदेश हित, नहीं नारद ही सोहान, भरद्वाज का कभू कभू, कभू कभू मन में विचार होथे दाई हो। एक दिन के बात हे, बनारौद में एक ठन छोटे कुन घुरवा हे। हवे वो घुरवा, बरसात के दिन में वो घुरवा के पानी ह निकल के नाला में गिस। नाला में गिस तहां नाला में जाके महानदी मिल गे। अउ महानदी में मिल के आगू डहर मार टेस बघारत बघारत जावत हे, मैं कुकरेल कर बनारौद ले आत हों अइसे कहि। अउ गिस महानदी तहां राजिम में गिस तहां तीन ठन नदिया संघर गे। ओकर दाल नी गलिस। त वो तीन ठन नदिया संघरी ते मन ला कथे, "अजी नदिया हो, कहाँ जावत हो तुमन?" "हमन गंगा जी में जाथन भैया।" "अच्छा, गंगा के नाम ला सुने हो, ए संसार में गंगा ले ज्यादा सुंदर कोनो नहीं हे कथे, पवित्र हे गंगा। तुमन गंगा जी में जाके गंगा जी ला बताहू।" "काला?" "अरे बना रउत के घुरवा के पानी तोला पसंद करथे, तोर सन में शादी करहूं कहाथे।" कोन कहाथे वो? बना रउत के घुरवा के पानी कहाथे। गंगा जी ला जाके बता देबे तेहा कि बना रउत के घुरवा के पानी तोला पसंद करथे। अब महानदी गीस वो, गंगा माता ल कहि दिस, "गंगा, छत्तीसगढ़ में वनांचल क्षेत्र में एक गांव बसे हे बना रउत। बना रउत के एक ठी घुरवा के पानी हे, लबालब भरे रथे बरसात के दिन में, देखे में बड़ा सुंदर हे। अउ वो कथे, तोर सन में शादी करहूं कहिके कथे गंगा, तोला ये रिश्ता मंजूर हे का?" गंगा जी किहिस, "हाँ नदिया, ओ घुरवा के पानी जेन रिश्ता लावत हे, वो रिश्ता मोला मंजूर हे, लेकिन अभी का चलत हे? बरसात दिन चलत हे, बरसात में शादी नहीं होय, कब होथे? ऐसे कहना, जाके वो घुरवा के पानी ला कहना, चैत बैसाख के घाम में, चैत बैसाख में जो लगिन हे, वो लगिन में गंगा तोर सन में शादी करे बर तैयार हे।" नदिया आके वापस बताइस ओ घुरवा के पानी ला। त घुरवा के पानी कथे, "ददा, गर्मी दिन में मोर हाथ गोड़ नी चले। अरे, ओ घुरवा ल निकलबेच नी करों मैं हा। काबर? पानी गिरथे ना, सावन भादो के बरसा होथे, तब मैं लबलब लबलब करत रथों, तब बोहाथों, तब टेस मारथों, अउ गर्मी दिन में मोर टेस ह घुसर जथे।" आज नारद जी महाराज कोन जन कते काल के आज कामदेव ला जीत दे हे। इही बीमारी भैया आप हम सबके जीवन के। ओकरे सेती विभीषण जी महाराज रावण ला समझाथे, "कामे क्रोधे अरु लोभ नाथ नरक के पंथ।" महाराज, ये काम, क्रोध, लोभ, ये तीनों चीज हा नरक के रस्ता ए। अब ये नारद जी महाराज ला काम ला जीत डारे हों कहिके हो का गे हे वो? हाँ? अभिमान। आज नारद जी हे तौन अभिमान स्वरूप भगवान शंकर कर गे हे, त शंकर बार बार समझाथे, "शंभु दीन्ह उपदेश हित।" भगवान शंकर बार बार उपदेश दिस, नारद, ये दुनिया में कोई व्यक्ति जो हे माया ला नहीं जीत सके। काबर? अरे माया रूपी नागिनी डस ली सारे संसार को, अरे एक ना डसियो साधु संत को, जिनकी सब दया पार। आप हम सब भगवान के मंजिल में जाना चाहथन, लेकिन जकड़ के कोन रखे हे? काम, क्रोध, लोभ, ये तीन चीज ह हमला जकड़ के रखे हे वो। एक झन सियान ह दमतरी गिस, दमतरी गिस त एक ठन ओकर मन में शौक रिहिस हे, बनारौद में रथों मैं हा, घर सुन्ना सुन्ना लागथे, तेकर ले एक ठन बोकरा ले लेतेंव। आज ओ सियनहा एक ठन बोकरा लेवत हे दाई। बोकरा के कीमत 5000 हे। कतना हे बहिनी बोकरा के कीमत ह? तहूँ रेहेस ली ततका बेर? नहीं रेहेस ना? 5000 हे। कुकरेल कर वो बबा हे तौन बोकरा ला लेके रिंगात रिंगात लावत रहय। बनारउत के तीन झन जवान बेटा मन कथे, "अरे यार, अब्बड़ दिन होगे चोरी करे नइ मिले हे, अइसे करथन ना, कुकरेल चलथन चोरी करे बर आज।" तीन झन जवान मन कुकरेल डहर चोरी करे बर जावत रहय। ओ तन ले बबा हा बोकरा ला रिंगात रिंगात लावत रहय। चिन डारिस तीनों झन जवान मन, "हमर गांव के सुकालू राम हरे," अइसे कहिके। देख भैया, इहाँ सुकालू राम होहू ना, निवेदन हे आप ला नहीं बोलत। "हमर गांव के सुकालू राम ए," कहिके जान डारिस। जाने के बाद में तीनों झन युवा मन, तीनों झन बेटा मन कथे, "चोरी करना हे, बोकरा ल चोराना हे।" लेकिन बोकरा ला डोकरा धरे रही तब तक चोरात नहीं बने। कइसे चोरा? त तीनों झन बेटा मन अलग-अलग पुलिया में बइठ गे। हाँ, एक झन बांसपारा के नरवा कर बइठ गे, एक झना साईं बाबा बने हे ना, सुनील के दुकान वो, उही कर बइठ गे, अउ एक झन मोड़ में बइठ गे, बांसपारा के बाद इही पार। पहला नंबर के व्यक्ति बइठे वो जगह में बबा आइस तहन, वो व्यक्ति कइसे कथे, "कस बबा, कहाँ गे रहे?" आज वो बबा बता के कथे, "बेटा, अब्बड़ दिन हो गे रिहिस, मोर मन में शौक रिहिस, एक ठी बोकरा ले लेतेंव कहिके, धमतरी ले लेके लात हूँ बेटा ये बोकरा ला।" आज वो जवान साथी कथे, "बबा, ये बोकरा के कीमत कतिक हे?" ओ कथे, "5000।" डोकरा धोखा खा गे। बने टमर ओकर कान ला, ए कान ला टमर, सींग ला टमर, बोकरा नो हे। कुकुर ला लेके लात हस बबा, ते कुकुर ला लेके लात हस। पहला व्यक्ति बोलिस, बबा आगे निकल गे। दूसरइया नंबर के व्यक्ति बोलिस, "वाह जयराम बबा, बबा, अरे तोर कुकुर जे रिंगावत हस ते कुकुर अउ मोर कुकुर, दोनों कुकुर ला देखबे ना, त दोनों मितान बधाय के लइक हे बबा, ए कुकुर ला कहाँ लात हस?" बबा कथे, "5000 में ले हों ये बोकरा ला, अब ये टूरा मन एला कुकुर कथे।" ओकर अमरारी तहू कुकुर कहत रहिसे, यहू कुकुर कथे। एक कन एकर कान ला छीक देखथों। बबा ओकर कान अउ सींग ला छीक के देखिस त सहीच में दाई हो, बोकरा कुकुर ए वो, हाँ? सहीच के बोकरा ए, बोकरा ए। तीसरा नंबर के आदमी कर जब आइस ना, त तीसरा नंबर के आदमी कथे, "बबा, कहाँ गे रहे?" त तीसरा नंबर के आदमी ल कथे, "बेटा, मैं धमतरी गे रहे हों जी।" "काबर?" "अरे, ये बोकरा ला लाय बर गे रहे हों बबा, बेटा।" त वो बबा हे तौन ला कथे, ओ नवयुवक साथी हा, "बबा, अरे तोर आँखी के इलाज करा, सियान होगे, तोर आँखी चौंधा गे बबा। अरे तें जेन बोकरा कहत हस ना, वास्तविक बोकरा नो हे, वो कुकुर ए। अउ कुकुर ला ते 5000 में लेके लात हस बबा।" अब बबा फेर कथे, फेर मती घूम गे। एक आदमी झूठ बोल सकथे सज्जनों, अरे दो आदमी झूठ बोल सकथे, लेकिन तीन आदमी कइसे झूठ बोलही? आज तीनों आदमी एके स्वर में कुकुर ए, कुकुर ए किहिस, अउ सिर्फ मैं ले हों ते जानत हों बोकरा ए। लेकिन सही में आज मोर अवस्था ज्यादा हो चुके हे, मोर आँखी के धोखा हे। आज ये बोकरा नहीं, वास्तविक एक कुकुर हे। अगर ये कुकुर ला मोर घर में लेगहूँ, त मोर गोसाइन गारी दिही, मोर बेटा बहू गारी दिही। तेकर ले कुकुर ला इही कर ले ढील ला कर देथों, ढील। अब ढीलिस ना, तान ओ तीनों झन संगवारी मन सकला गे, अउ वो बोकरा ल दाई हो गेरवा सुद्धा पकड़ के लेगे, अउ लेगे के बाद में वो बोकरा ला ओमन माकर दो नाम लेके 10,000 में बेच दिस। बोल राजा रामचंद्र की। आज इही काम हे, पहला नंबर के जे साईं बाबा कर बइठे ते काम हे, अउ दूसरा नंबर के व्यक्ति क्रोध, तीसरा नंबर के व्यक्ति लोभ। सज्जनों, मोह सकल व्याधिन कर मूला। आज व्यक्ति जो फंसे हे ना, आज मोह में ही फंसे हन, आज काम में ही फंसे हन। आज नारद जी महाराज ही काम ला जीत डारे हंव, अइसे कहिके भगवान शंकर ला बतात हे। भगवान शंकर बार बार समझाय के प्रयास करिस, नारद, मोर बात ला समझ जा। नहीं नारद ही सोहा। लेकिन जेन व्यक्ति काम ला जीत डाले, अउ नहीं जीते हे जी कबे ना, त ओकर दिमाग खराब हो जाही। समझ गे नारद हा, भगवान शंकर हा मोर सन में मुकाबला करहूं कहत होही, मोर काम ला जीते हों ना, त एला सुहात नहीं हे, यानी मोर बर देखमरी मरत हे। भगवान शंकर देखमरी मरत हे। आज जेन व्यक्ति ला काम के बीमारी हो जाय, आज वो व्यक्ति ला संसार में कोई व्यक्ति समझा नहीं सके भैया। नारद जी महाराज हे तौन ला कोन समझा सकही? अनेक प्रकार के विद्वान मन इही ला रामचरित मानस में आप हम सबके जीवन बर एक सुंदर सूत्र देके प्रयास करथे। जेन व्यक्ति काम वासना में फंसे हे, आज वो व्यक्ति हे तौन और कुछ देखथे, लेकिन ये संसार में और कुछ हे। हाँ, आज विभीषण जी महाराज हे तौन भगवान राम ला ओ समय जब रणांगन में, लंका के रणांगन में जब रामचंद्र जी रिहिस ना, खड़े रिहिस, तब विभीषण जी महाराज हे तौन भगवान राम ला देख के कथे, राम, रावण रथी बिरथी रघुबीरा। आज विभीषण जी महाराज हे तौन देख के कथे, महाराज, तुमन कइसे जीतहू? कोन ला? ए रावण ला कइसे जीतहू तुमन? ना तुंहर कर रथ हे, ना तुंहर पांव में पादुका हे, ना तुंहर कर अउ कोई समान हे महाराज। ए जीव हरे। अउ जीव हा जब माया के भ्रांति में फंस जथे, जब जीव हे माया में लपटा जथे, आज ये तीनों माया के, काम, क्रोध, लोभ में जब जीव लपटा जथे ना, तो ईश्वर हे तौन ओला नहीं दिखे। आवव, चर्चा करबो एक सुंदर से गीत के साथ। लखन सिया राम चंद्र की जय। सिरावत दिल मा सब डहर मा आँखी चौंधिया गे। अरे का, अरे का कहूँ मोरी दाई, ए जीवन सिरा गे, ए जीवन सिरा गे। आवा सज्जनों, ए जिंदगी तो एक न एक दिन हर व्यक्ति ला मरना हे। नहीं तो बता देव बनारस के दाई मन, एक आध झन मन ला कोई एक आध घूंट मिल गे होही अमृत ह तेन मन। मिल गे तोला? उचावत रेस का वो हाथ ला? हर कोई ला मरना हे, लेकिन याद रखना, जे दिन ला सुरता करहू, जे दिन जाय के पारी लगही ना, ओ दिन ला सुरता करहू। मरने के दिन मा तेहा गीता ला सुना डारे, सुने बर रमायन कहि दे काली। हाय गा, का लेके जाबे जिनगी होगे खाली खाली। ए ओ, का लेके जाबे जिनगी होगे खाली खाली। मरनी के दिन मा बिस्तर तरी जीभी हा तोर चिल्ला। अरे हरि भजन ला गा लेते दाई, पाछू नहीं तो पछता दाई, थोरको सुन ले ना। बहिनी थोरको सुन ले ना। पाछू जाए के बेर पछताबे वो दाई, बात समझ ले ना। पाछू जाए के बेर पछताबे वो दाई, बात समझ ले ना। मरनी के दिन मा बिस्तर तरी जीभी हा तोर चिल्ला। हरि भजन ला नइ गाबे दाई, जाए के बेर पछताए दाई, थोरको सुन ले ना। बहिनी थोरको सुन ले ना। पाछू जाए के बेर पछताबे गा राजा, बात समझ ले गा। पाछू जाए के बेर पछताबे रे पगला, बात समझ ले ना। 80 बछर के जिनगी संगी, 40 बिता दे राती वो। 20 बछर हा बिताथे दाई, खेलई मा भौंरा बाटी वो। 5 बछर हा बाँचे हे दाई, 5 बछर हा बाँचे हे दाई, उही में तोला समझाओं दाई, थोरको सुन ले ना। आएंव ततका बेर एक ठन शंका हे मोर मन में। ए गांव में अतकी झन दाई मन हव, नाने चिन्हे का गांव हे। दूसरा बार आएंव ते हा, एक बार मीटिंग में आ रहे हों, ये भवन हे ना, नीचे मीटिंग रहिस तेमे रामधुनी के, आज दूसरा बार हे आपके गांव। ए गांव में अतकी झन दाई मन हे, लेकिन का ए गांव में अतकी झन भैया मन हो गा? बाकी मन थरहा लगाय चालू होगे, नइ होय ना? ईमानदारी से कहत हों दाई हो, जेकर जेकर कान में मोर आवाज जात होही, आप सब मोर आवाज ला सुना, ते मंच में सादर उपस्थित। आ ना दाई तीर म थोकिन, आ ना भैया तीर म थोकिन, झन जा छोड़ के दुरिहा मा। मैं निवेदन करत हूँ वो, काबर आ ना ताली ला बजाबो हरी छइहां मा वो, आ ना ताली ला बजाबो हरी छइहां मा। आ ना ताली ला बजाबो हरी छइहां मा वो, आ ना ताली ला बजाबो हरी छइहां मा। आ ना दाई तीर म थोकिन, आ ना दाई तीर म थोकिन, झन जा छोड़ के दुरिहा मा। एक बार दाई, तुमन बोलहू, एक बार एमन बोलहू, पहिली तुंहर मन। बोल राजा रामचंद्र की। भैया, कैमरा वाला जी, भैया मन तरे कन घुमा देते। बोल राजा रामचंद्र की। जादा हे का तुमन मन ले? नहीं सुने हो? एक बार देख लो। बोल राजा रामचंद्र की। जादा हे बोल। लेवा। आ ना ताली ला बजाबो हरी छइहां मा वो, आ ना ताली ला बजाबो हरी छइहां मा। आन ताली ला बजाबो हरि सैया माँ वो, आन ताली ला बजाबो हरि सैया माँ वो। हीरा सही तोला सुंदर गढ़ी, श्वासा मिले हे उधारी के। अरे चाहे काजू किशमिश खा ले, अरे चाहे काजू किशमिश खा ले यार, चाहे खा ले बादाम, चाहे सोन और चांदी के महल बना ले बहिनी, लेकिन ईमान से कहत हों, नहीं बचा सकस ये तोर प्राण ला। दुनिया में आहन बहिनी, ये दुनिया में सबके गारंटी, गारंटी, गारंटी। नहीं पूछ ले, ये कैमरा वाला मन ला पूछ ले, इकर कैमरा के कै साल के गारंटी भैया? 2 साल के गारंटी हे। ये मन हा नहीं बता। रेडिया वाला ल पूछ ले दाई, रेडिया चलात हे ना, 5 साल के गारंटी हे, लेकिन कोनो आदमी तन के गारंटी लेथे वो? तुंहर गांव हावे का गारंटी ले भैया? सबले पहिली मोरे ल लिखवा देते, ओकरे सेती कथों मैं। हीरा सही तोला गढ़ी, श्वासा मिले हे उधारी के। करम कमाई बढ़िया कर, झन फंस मया बीमारी में। आखिर पारी तोरी आही वो दाई। आखिर पारी तोरी आही वो दाई, उही में तोल समझा दाई, तोर तो सुन लेना। आदमी सुनथे कब? जाग पारी आथे ना, अब्बड़ होथे। मोर उमर नहीं होय भैया, मोर उमर नहीं होय, तभो ले जात हों मैं। घर वाला मन घलो कथे, बचा ले गोलू के पापा, बोल बचा ले, ओकर उमर नहीं होय। जाए पारी आथे त ओकर पहिली कतको व्यक्ति समझा डारिस, समझ जा, तंबाकू खाना स्वास्थ्य के लिए फायदा कथों का, हानिकारक हे। लेकिन वो नहीं छोड़िस तंबाकू ला दाई। आखिरी समय आइस त बना रउत के दाई मन कथे, जा पिंटू, तोर बबा जाए के पारी आगे, आँखी कान ला पिंवरा दिस बेटा। राजू ल बलाबे, रामायण सुनाही। वाह, वो तो राम सत्तम गे वो। अइसे कर कथे, अइसे कर, कांटाकुरी डी जात रहा, वो सचिव महोदय होही तीर बला ले। आदमी जीवन भर नीता हे, आखिरी में गीता सुनना पसंद करथे। का गीता ला समझ सकथे? समझ जाहू। आखिरी बेरा में दिमाग काम नहीं करे दाई, होय कर कनेक्शन कट जात हे। का होथे का ठिकाना नहीं। नहीं सुन सकत हे बबा, हा सकत हे, तइसे का गऊ के पूछी ल धरा। अब गऊ माता रहे त तो पूछी ल धराही। मैं देखथों नहीं आजकल घरों घर जाके देखबे, कुकरेल में देख लूहू। हाँ, का लिखा रथे जानथो वो? सावधान, इस मकान में कुत्ते रहते हैं। अब बता भैया, वो मकान में कुत्ता मन रहत होही गा? वो लिखने वाला पेंटर ला लाज नहीं लागिस तइसे लागथे। सावधान, इस मकान में कुत्ते हैं। बढ़िया लिखे हे। अउ हमन का कथन, हमर समाज पढ़त हे, हमर बेटा मन पढ़त हे, चंद्रमा म कदम रखत हे। चंद्रमा म कदम नइ रखे ददा। आज वो बेटा मन हा पतन होवत जात, वो बेटी मन पतन होवत जात। गौ माता के पूजा होना चाहिए, लेकिन अब गौ माता ल जंगल में ढील दिए जात। जाय के पारी आथे मोर दाई हो त एक चीज काम आथे। अब कहूँ त बता देथे, बताओं? बताओं? ईमानदारी से। घटे घटे मा बसे हे सत्यनाम, घटे घटे मा बसे हे सत्यनाम। जाय के बेरा काम आथे। मैं ताली नइ बजवांव, हाथ ले से सकला था। जाय के बेरा काम आथे भैया रे, जाय के बेरा काम आथे, जाय के बेरा काम आथे दाई हो, जाय के बेरा काम आथे। उसरत होय त बजा सकथो। घटे घटे मा बसे हे सत्यनाम, जाय के बेरा काम आथे। घटे घटे मा बसे हे सत्यनाम, जाय के बेरा काम आथे। घटे घटे मा बसे हे सत्यनाम, जाय के बेरा काम आथे। घटे घटे मा बसे हे सत्यनाम, जाय के बेरा काम आथे। जाय के बेरा काम आथे दाई हो, जाय के बेरा काम। जाय के बेरा काम आथे भैया गा, जाय के बेरा काम। गाड़ी जावत हे जावत हे पूरे धार, गाड़ी जावत हे आ जाहू। गाड़ी जावत हे जावत हे पूरे धार, गाड़ी जावत हे आ जाहू। गाड़ी जावत हे जावत हे पूरे धार, गाड़ी जावत हे आ जाहू। गाड़ी जावत हे जावत हे पूरे धार, गाड़ी जावत हे आ जाहू। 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 लखन सिया रामचंद्र की जय। काम बिगाड़ो आपने, जग में होत हंसाय। एक काम के ही माध्यम से व्यक्ति हे तौन बदल जाथे। अउ काम कोन ल नइ सताय दाई हो? हैं? हर व्यक्ति के जीवन में काम हे, अउ जेन व्यक्ति काम ला जीत डारिस, क्रोध ला जीत डारिस, अहंकार ला जीत डारिस, वही तो विजय हे। भगवान राम हे तेन विभीषण जी महाराज ला कथे, विभीषण, अरे ये संसार रिपु रावण ला मारे बर, ये संसार के रावण ला मारे बर ना, मोला रथ के जरूरत नहीं हे भैया, मोला रथ के जरूरत नहीं हे, अइसन रथ के जरूरत नहीं हे। ओकर बर दूसरा वाला रथ आथे महाराज, ओला जीतना हे ना संसार के रावण ला, ओकर बर दूसरा रथ हे, वो दूसरा रथ में चढ़ना पड़थे। त ओकर बर सबले पहिली तो व्यक्ति के जीवन में ए काम, ए लोभ, ए अहंकार, ए व्यक्ति के जीवन में नहीं रहे। आज सज्जनों, बड़े-बड़े लोभी व्यक्ति मन, बड़े-बड़े कामी व्यक्ति मन काम वासना में फंसे के बाद आज ओकर मन हे तौन बड़ा विचित्र रथे। आज ये दुनिया के मजाक उड़ाना भी चाहथे। एक झन अइसने साथी रहय, नौजवान साथी रहय, पढ़े लिखे साथी रहय, 25-26 वर्ष के, रेल में बइठे रहय। ओकर साथ में ओकर तीन झन साथी अउ रहय, यानी कि चार झन साथी हे ते मन रेल में चघे रहय। रेल में आज एक बुढ़वा व्यक्ति, दाढ़ी वाला व्यक्ति बइठे रहय। ओतकी मेर साथी मन चारों झन बइठे रहय, ते मन कथे, "यार मजा नइ आत यार, ए रेल में बइठे लेकिन मजा च नइ आत।" तब कइसे करन? ए रेल के जंजीर ला खींचथन। एक झन कथे, "खबरदार, अरे कोनो जंजीर ला खींचबे ना, तो जंजीर ला खींचने वाला व्यक्ति ला सरकार जुर्माना लगाथे, धरेस पइसा?" ओ कथे, "हाँ।" सबो झन अपन अपन खीसा ल पइसा देखइस, पइसा निकालिस त एक एक झन ह 5500 के कड़कड़ाती नोट धरे आय। सबो झन 5500 के कड़कड़ाती नोट धरे आय एक एक झन। अब कथे, अब जंजीर ल खींचथन, अब जंजीर ल खींचिस, जंजीर ल खींचिस तहान ओ तन ले थानादार टिकियाई मन आ गे। थानादार टिकियाई मन आइस तहान कथे, "क्यों, जंजीर को क्यों खींचा?" तो चार झन जवान साथी मन कथे, "महाराज, ए जंजीर ल हमन नइ खींचे हन।" त कोन खींचिस हे? ए डोकरा बइठे ते जंजीर ल खींचिस हे। ए मला मजा लेना हे ना? डोकरा के नाम ले दिस वो। डोकरा सुनिस तहान मारे रोय। थानादार मन कथे, "बबा, काबर रोथस?" आज ओ सियनहा हे तेन कथे, "काला बतांव बेटा, एक झन मोर बेटा हे, मोला तीरथ धाम जाबे, मोला तीरथ धाम जा बाबूजी कहिके 2000 रुपया दे रहिस हे, 5500 के नोट हे, 5500 के नोट ला मोला थमा रहिस हे। अब ये जवान जवान चारों झन बेटा दिखत ते मन ए 5500 के नोट ला चोरा लिस।" ओखरे पाय अब ये जंजीर ला खींचे में सबो झन के खीसा ल खाना तलाशी करिस ना, चलो एकर पइसा निकालो, त सबो झन के जेब में 5500 के कड़कड़ाती नोट मन गोंजा रहा। आज बबा हे तेन ह ए बात ला साबित कर दिस दाई हो। आज इही दुनिया के झमेला में आप हम सब फंसे हन कीचड़ में, काम, क्रोध, वासना, लोभ, इहीच में। आज नारद जी महाराज हे तेन इही काम के वशीभूत होकर के अपने आप ला भुला गे कि आज नारद जी महाराज आय कोन? संत, लेकिन भगवान शंकर कर जात हे, जेन ला त्रिभुवन गुरु कथे। आज वो त्रिभुवन गुरु के समझाय ले नइ समझ पाइस। आज ओकर ले बड़े मूरख अउ कोन हे? रामचरित मानस में आज राजा रावण ला 14 झन प्राणी 17 बार समझाइस, इहीच बात ला, काम, क्रोध अउ लोभ, नाथ नरक के पंथ, अइसे कहिके विभीषण जी महाराज अउ अनेक पात्र भी समझाइस। अउ जगह जगह रामायण होत ना, एमे इही बात ला समझाय जाथे। जीवन में खतरनाक बीमारी हे, जीवन में खतरनाक बीमारी हे तो सिर्फ एक बीमारी, कोन? काम, क्रोध, लोभ। ये बीमारी ले बढ़ के बीमारी नइ हे दाई। आवा, लट्टू पिंवरा गे हे, जाय के समय आ गे हे, आप सबसे विदा लेवत ये मंच में एक अंतिम गीत। हर घड़ी म बज गे 4, जाय कहे विचार। घड़ी म बज गे 4, जाय के हे विचार, जाय के कर ले तैयारी, अज जाय के कर ले तैयारी। चल चल चलना वो पिंवरावती, आज चल चल चलना गा, टाइम सिरावत हे। सज्जनों, हर व्यक्ति ला ये संसार से जाना हे, तो कदे भाव ले? चल चल रे जिमिरा, जाना हे तोला दुनिया छोड़ के। चल रे जिमिरा, जाना हे तोला दुनिया छोड़ के। रिश्ता नाता कुल परिवार, रिश्ता नाता कुल परिवार, सबके मुंह मोड़ ले। जाना हे तोला दुनिया छोड़ के। चल रे जिमिरा, जाना हे तोला दुनिया छोड़ के। गा। मन म भरे हे जिंदगी के आशा, बीच म टूटत हे तोर संग। पानी के फोटका ये जिनगानी, आधा पथरा, पानी के फोटका ये जिनगानी, आधा पथरा। करम के लिखना मिट नहीं सके, करम के लिखना मिट नहीं सके, कतको हाथ जोड़ ले। जाना हे तोला दुनिया छोड़ के, मेरे जीवरा, जाना हे तोला दुनिया छोड़ के। जिंदगी ला मजा से बिताना, मौत ला हंस के गला लगाना। जिंदगी ला मजा से बिताना, मौत ला हंस के